पावर स्टार पवन सिंह अपना काम से जवाब दे रहा बड़े अक्षरा सिंह और ज्योति सिंह के। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के अभी एगो पोस्टर रिलीज भइल बा जौना कैसेट के नाम बा नथुनिया पर 9 गो, यानी नथुनिया पर 9 गो गाना जौन बा कि उषा फिल्म्स कंपनी से आ रहा बा। भैया भोजपुरी इंडस्ट्री के पावर स्टार पवन सिंह कहे जाए वाला जेकर लगातार गाना पर गाना पोस्टर पर पोस्टर रिलीज हो रहा बा आ कितना लोग कंट्रोवर्सी में पड़ल बा, पावर स्टार पवन सिंह के नीचे गिरावे के फेर में पड़ल बा। लेकिन पावर स्टार पवन सिंह भी ठान ले बड़े कि हम पवन सिंह हैं बेटा, झुक नहीं खी सकत आ ना नीचे आ सकत नहीं, काहे कि तोनी के जन्म ना भई रहे तब से पावर स्टार पवन सिंह का रहल बड़े स्टार बड़े। जन्म के मतलब उम्र ना, उम्र वाला ओरिजिनल वाला माई के पेट वाला जन्म ना, यानी भोजपुरी इंडस्ट्री में एको लोग तार लोग के ना जानत रहे तब से भोजपुरी इंडस्ट्री के पावर स्टार पवन सिंह स्टार मन के बारे। ओकरा बाद भी पावर स्टार पवन सिंह पर इल्जाम लगा रहा वालो। लेकिन हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के एगो पोस्टर रिलीज भइल बा उषा फिल्म से, जौना कैसेट का नाम बा नथुनिया पर 9 गो। बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ। जब नथुनिया पर 9 गो के बात जब आवता गाना के, जब पोस्टर के नाम पढ़ल जाता तबे बुझा जाता जे गाना जोन बा कि डांस मूड वाला गाना बा, आ गाना जोन बा कि लगन स्पेशल गाना बा। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह आ शिल्पी राज के आवाज में गाना आ रहा बा। शुभम राज SBR के म्यूजिक बा, जेकर बहुत सारा म्यूजिक खेसारी लाल यादव के आवाज में, चाहे और अदर सिंगर के आवाज में भी रहुआ सब सुन ले होकम, देख ले होकम। उनके म्यूजिक बा शुभम SBR के, पावर स्टार पवन सिंह शिल्पी राज के जौन बा की आवाज बा, आ सुदीप सुधाकर केहू गीतकार हवन एक जना, उनकर गीत बा। बता दी कि ये वीडियो कोमल सिंह कहले बाड़ी। कोमल सिंह आ पावर स्टार पवन सिंह के जौन बा की जोड़ी हमेशा बरकरार रहेला। ये लोग जब भी आवेला, जब भी इनकर जोड़ी पावर स्टार पवन सिंह के जोड़ी कोमल सिंह के संगे आवेला तब एकदम भोजपुरी इंडस्ट्री में तहलका मचेले बाड़ी। तो कोमल सिंह के पावर स्टार पवन सिंह के बीच में एगो फोटो वायरल हो रहा। हमनी के ई सस्पिशन ना होता जे फोटो हुआ जौन बा की शूटिंग वाला हो, लेकिन हकीकत मानी तो फोटो जौन बा की शूटिंग वाला हो। तो रउआ सब इंतजार करी, गाना बहुत जल्द रिलीज होई, काहे कि पावर स्टार पवन सिंह के बहुत लोग छवि खराब करे में लागल बा। लेकिन पावर स्टार पवन सिंह भी ठान ले बड़े जब पवन सिंह नाम है बेटा, हम जहां खड़ा होनी लाइन वही जैसे शुरू हो जाला। तो इतना जानी जब पावर स्टार पवन सिंह के जौन बा की गाना के टीजर फिलहाल में लॉन्च हुई, कल सुबेरे एगो आ रहा बा गाना यासी फिल्म से, जौन की कैसेट के नाम बा सुन मेरी लॉलीपॉप, जौना में अंतरा सिंह प्रियंका के हटा के आज शिवानी सिंह के गवावल गई बा। बहुत बेहतरीन गाना बा। ताले आज एगो फिर पोस्टर आ गई। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।